मिठो जिन्दगी छजुने डुबिना छन् क्वागु मटिना लिया तसा जिगु पला लाई हे मुक्त मन खना सवा थुइके सहसा बास कया चोख्या उनी हे मुक्त ढाढागु कासमिता न्यायपुष्य चौसा जिन्याबले बुइटा तयार जित छंगु खुसीमा बस जित गा दिना चंगु नानसा शीत तयार क्वागु मटिना लिया तसा जिगु पला लाई हे मुक्त मन खना सवा थुइके सहसा बास कया चोख्या उनी हे मुक्त ढाढागु कासमिता न्यायपुष्य चौसा जिन्याबले बुइटा तयार जित छंगु खुसीमा बस जित गा दिना चंगु नानसा शीत तयार कुचा पुग्नु खाइए मुक्त जाडु क्योसा न्यू खाला छापी चपु मिटा खा ज्याबले निभा सतिना वेमते बिन्ती ढाढागु फोनका सुखौं चुनि दशा आस क्योसा ड्याट तयार जित छमा बस जित गा जिन्दगी काकोसा काके तयार कुचा पुग्नु खाइए मुक्त जाडु क्योसा न्यू खाला छापी चपु मिटा खा ज्याबले निभा सतिना वेमते बिन्ती ढाढागु फोनका सुखौं चुनि दशा आस क्योसा ड्याट तयार जित छमा बस जित गा जिन्दगी काकोसा काके तयार कगा फेक मटिना याभार छाती बिलबिली जायका ते न्यापो तीन स्वाका खन्यनी पिन्ट गसुलिङ गया बिस्क छे मरुग ख त छाना तयाबी सफु बल्ला के त न्याब्ले तयार सुधा लाको जीवन न्याके दशगा सुख सदा लाटे मुचिंगे तयार कगा फेक मटिना याभार छाती बिलबिली जायका ते न्यापो तीन स्वाका खन्यनी पिन्ट गसुलिङ गया बिस्क छे मलगु ख तछना तयाबी सफु बल्ला के त न्याब्ले तयार सुधा लाको जीवन न्याके दशगा सुख सदा लाटे मुचिंगे तयार क्वागु मटिना लिया तसगा जिगु पला लाई मुक्त